नवरात्रि के पावन पर्व म पूरा प्रदेश म मां दुर्गा मैया के प्रतिमा जगह-जगह विराजमान लोगन मन के द्वारा करे गए हे अउ धूमधाम से भक्ति म लीन होके पूजा पाठ भी करत हे। त कुछ अइसनहे नया विचारधारा के साथ पामगढ़ विकासखंड के चोरभट्ठी गांव के जय चंडी दाई उत्सव समिति के युवक मन गांव के तालाब म पंडाल बना के दुर्गा जी के मूर्ति स्थापित करे हवय अउ मूर्ति के दर्शन बर आए श्रद्धालु मन ला प्लास्टिक के ड्रम ले बने नाव म बइठ के पंडाल तक ले जाए जावत हे। ये अनोखा पंडाल के सूचना पाके हमर डिजिटल रिपोर्टर भी पंडाल म विराजमान प्रतिमा के दर्शन करे बर पहुंचिस अउ समिति के सदस्य युवक मन कना अनोखा पंडाल बनाए ल लेके चर्चा करिस, त समिति के युवक मन बताइन कि ये पंडाल बनाए म 20 ले 30 हजार रुपया के खर्चा आए हे, जेला गांव के मनखे मन करा चंदा इकट्ठा करे गए रिसे। गांव के ए तालाब म पंडाल म बइठे दुर्गा मैया के प्रतिमा के दर्शन करे बर हजारों के संख्या म क्षेत्र के लोगन मन आथे अउ नाव के सवारी फ्री म करत हे। साथ ही मछली पालन भी करे गए हे, जेखर से नाव अउ तालाब के मछली श्रद्धालु मन के आकर्षक के केंद्र बने हुए हे। करीब करीब ये गणेश उत्सव के चालू करेन ए मेर चंडी के, याने चौरा म बैठारे रहेन, ओकर बाद सब लइका मन के विचार आइस, सोचिस यही लइका मन के विचार हवय ते मन के कि तालाब म बैठारा जाए, अइसे कहिके। तो फिर सब झन विचार जमाएन और योजना बनाएन। फिर हाँ, कैसे आइडिया आइस कि अइसना कुछ किया जा सके, का सोचे रहा? अब अचानक ऐसे बाते बात म आइडिया आ गे कि तालाब म भी बैठार सकत हन का, ऐसे कहिके। तो हाँ, बिल्कुल बैठार सकत। फिर नहीं, ऐसे डोंगा हमन जैसे मूर्ति विसर्जन पहली करन त नाव बनान ना, तो ओकर से आइडिया रहिसे हमन ला कि ऐसे नाव में। तो दिन भर एक आदमी तुमन के एमा लगे रहिथे? दो आदमी लगे रहिथे। दो आदमी लगे रहिथे, जोन दर्शन करे आथे ते मन ला? हाँ, हाँ।